पीर ख़ालिद सईद जान सरंदी चौथी वरसी के हवाले से टंडो साईंदाद में ही दुआए तकरीब जो इनकाद कयो वियो। मुंहिंजे फर्ज़ंद पीर अहमद सईद जान सरंदी, पीर सरमद सईद जान सरंदी ऐं सादेन सईद जान सरंदी जे तरफ़ां पीर ख़ालिद सईद जान सरंदी को तारुफ़ जो मोहताज न आहे। पाण 8 साल मुसलसल हैदराबाद डिस्ट्रिक्ट जा चेयरमैन रहा, जॾहिं ही पंहिंजो 4 डिस्ट्रिक्ट जे हिंजर मटियारी टंडो मोहम्मद खान ऐं ॿिया जेका ज़िला हुआ उहो बि हैदराबाद में हुआ। त हुन जा 8 साल चेयरमैन रहा, इंतहाई नफ़ीस क़िस्म जा माण्हू हुआ। ऐं हुन ते इहो बि हो त हू कंहिं बि सियासी जमात में न हूंदे बि 8 साल ज़िले जो चेयरमैन रहा ऐं सॼे ज़िलनि में एतिरा तरक़ियाती कम कराया त उन्हनि जा निशान अॼु बि मौजूदु आहिनि। साईं नफ़ीस क़िस्म जा ऐं महिमान नवाज़ शख़्सियत हुआ। हिते जेको बि आया महिमान आया वो हमेशह इहे ई चवंदा हुआ त वाक़ई दस्तरखान अगरि कंहिं हिन लॉर्ड सिंध जे हवाले सां कंहिंजो मशहूरु आहे त उहो पीर ख़ालिद सईद जान सरंदी जी आहे। पाण हज़रत पीर आगा सईद जान सरंदी जा फर्ज़ंद हुआ वॾा, जेका पाण MP रही चुका आहिनि। असां उन्हनि जे लाइ दुआ गो आहियूं त अल्लाह तबारक व ताला उनखे ग़रीक़ रहमत फरमाए ऐं जन्नत अल फिरदौस में आला मक़ाम नसीब अता फरमाए। ये कुछ अहिड़ी शख़्सियत हूंदियूं आहिनि जेकी हिस्ट्री जो हिस्सो हूंदियूं आहिनि ऐं माण्हू हुन मां माण्हू सिखे थो ऐं ऑन थो करे त यार कोई अहिड़ी शख़्सियत हुजे जंहिंजे करे जंहिंजे असां बि कुझु अहिड़ा थी सघूं। त असां बि चाहियूं था त हुन जहिड़ा त नथा थी सघूं, पर आहे त हुन जॻह आला ज़रफ़ ऐं आला किरदार ऐं नफ़ीस क़िस्म जा शख़्सियत हुआ त अल्लाह साईं असां में बि उहो क्वालिटी अदा फ़रमाए। वॾी महिरबानी साईं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु असांजे इंतहाई मौज़ज़ क़ाबिल एहतराम साईं पीर ख़ालिद सईद जान सरंदी जी अॼु 3 वर्सी आहे, जंहिं हिसाब सां असां तमामु अक़ीदत एहतराम सां मल्हाई आहे। ऐं साईं ख़ालिद जान साईं जान सरंदी हिकिड़ो उहो किरदारु असांजे मुल्क खां न परे पूरे सिंध जो उहो किरदारु रहियो आहे। जंहिं पंहिंजे जॾहिं ज़िला चेयरमैन हैदराबाद हुया उन वक़्त खां वठी साईं जन जेके कम थी रहिया ताईं उहे कम अल्हम्दुलिल्लाह उहे साॻी तरीक़े सां कम हली रहिया आहिनि। साईं जिन जो उहो किरदारु अॼु बि माशाल्लाह असांजे हूअ सठे बिरादरी जेकी असांजी सॾाइजे थी, इहो 8 मील जो रोड 9 मील ॾिनो रोड असांखे, उहो अञा ताईं उहो साॻी हुन पोज़ीशन में रोड आहे। हुन खां पोइ वरी रोड कोन ठहियो आहे। चवण जो मतिलबु त अहिड़ा किरदार अहिड़ा शख़्स असांजे हिन सिंध जो असांजे शहर जो असासो रहिया आहिनि। ऐं असांजी दुआ गो आहियूं साईं जिन जे लाइ, साईं जिन खे अल्लाह पाक जन्नत आला मक़ाम अता फरमाए। ऐं उनजो जेको फर्ज़ंद आहे पीर अहमद सईद जान सरंदी, अल्लाह ताला उनखे सुरखुरो करे ऐं हुनखे पंहिंजे वालिद साहिब जे नक्शे क़दम ते हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। छो जो वॾनि जो ख़ाल भरण तय ॾुखियो हूंदो आहे, पर असांखे उमेद आहे त असांजो दोस्त साईं अहमद सईद जान सरंदी पंहिंजे वालिद साहिब जो जेको ॾिनल किरदारु जेको कमु आहे उन जारी ठाहे रखंदो। ऐं असांखे उमेद आहे त इंशा अल्लाह ताला शहरवासी जे लाइ हिकिड़ो सुठो ऐं साबित कदम रहंदो। ख़ालिद जान सरंदी साहब जी 4हीं वरसी आहे ऐं ख़ालिद जान मरहूम जी शख़्सियत अहिड़ी हुई, अॼु बि असांखे उहे यादि आहिनि। उहे हूं त असां सां गॾु मौजूदु न आहिनि, पर रूहानी तरीक़े सां असां सां गॾु आहिनि। उन्हनि जेके भलाई जा कमु कया सियासत में रही बग़ैर ऐं सियासत खां बग़ैर बि जेको बि माण्हू ईंदो उहो ख़ाली कोन वेंदो। उन्हनि जो दस्तरखान हमेशह ग़रीब अमीर सभिनि लाइ बराबरि हूंदो। अॼु बि उहा ई रवायत संदन पुटु पीर अहमद सईद जान पूरी कंदो अचे ऐं उन्हनि जी वसियतुनि ते अमल कंदो अचे। ऐं असां अल्लाह ताला खां दुआ गो आहियूं त चाचा पीर ख़ालिद जान सरंदी खे अल्लाह ताला जन्नत में आला मक़ाम अता फरमाए। महिरबानी। ते आउं सोशल मीडिया जो शुक्रगुज़ार आहियां जीअं त असांजे वॾो भाउ साईं पीर ख़ालिद जान सरंदी वलद पीर सईद जान सरंदी मरहूम जी 4हीं वरसी आहे, जेके सही असांजे अपोज़िशन लीडर पीर MP साहब पीर अहमद सईद जान करे चुको आहे। 4हीं वरसी टनू साईंदाद में पाण ॻोठु असांजो ऐं असांजो ॻोठु हीअ आहे मक़बरो शरीफ़ खथड़दा आहे। साईं जिन जी जेकी काविश टंडे मोहम्मद खान जी तव्हां ॾिसंदा के टाइम में डिस्ट्रिक्ट चेयरमैन हो, माना टंडो मोहम्मद खान हैदराबाद में जेको 88 जे ज़िया जो दौर साईं हिते में चेयरमैन हो। ऐं साईं जा जेके कम तव्हां ॾिठा हूंदा उन टाइम में जेके कमु थियल आहिनि पंहिंजो अंदरूनी जेको ॿाराड़ी आहे शहर आहे उन में साईं जो काफ़ी कमु थियल आहिनि। तंहिंमें तव्हां वाटर सप्लाई स्कीमूं ॾिसंदा, रोड ॾिसंदा ऐं लाइटूं ॾिसंदा। उन टाइम में इहा 88 जी ॻाल्हि आहे, उन टाइम में साईं ख़ालिद जान सरंदी चेयरमैन हो ऐं तमामु घणा उहो कमु थियल हींअर हिन दौर में तव्हां ॾिसंदा न को शहर में असांजो पाणी आहे, न को लाइट आहे, न को हेल्थ आहे, न को गैस आहे, का बि शइ कोन्हे, फैसिलिटी कोन्हे। चेयरमैन जा एॾा पावर हुआ उन ते सभु फैसिलिटियूं इहे सभु शयूं हींअर आहिनि। हीअं MP MLA सभु चाहिनि त थी सघंदा, पर साईं जी काविशूं टंडे मोहम्मद खान लाइ वॾो एज़ाज़ु आहे असां लाइ, असांजो वॾो भाउ मरूं। ऐं अॼु 4हीं वरसी आहे,
उन सिलसिले में पीर अहमद सईद जान अपोजिशन लीडर अॼु असांजे फर्ज़न उन कई तमामु बहितरीन शहर जा मोज़ सक्सेस आहे ऐं तव्हांजे थ्रू ई असां मैसेज साईं जा तमामु घणा कमु थियल आहिनि ऐं असां उन्हनि जेके चूंडियल नुमा उन्हनि खे बि अपील था कयूं जीअं साईं पीर ख़ालिद जान सरंदी मरहूम कमु करे चुको ओड़ा कमु तव्हीं करियो असांजे शहर टंडे मुल्क में। महिरबानी।